अब्दुल वाहिद सुमरो असां वटि हिकिड़ो कहाणीकार सुठो कहाणीकार आहे ऐं हुनजा ॿ किताब कहाणी ते छपजी चुका आहिनि ऐं हिकिड़ो नॉवेल छपजी चुको आहे। हींअर हिन वक़्तु मुंहिंजे हथ में हुनजो हिकिड़ो नंढो नॉवलेट आहे जेको पॉकेट साइज़ जी सूरत में छपियो आहे ऐं उनजो नालो आहे एल्सा। हीउ नंढो नॉवलेट आहे जेको पॉकेट में पइजी सघे थो ऐं बिल्कुलु हीअं पॉकेट में पइजी सघे थो ऐं हिन पॉकेट मां कढी करे माण्हू पढ़ी सघे थो। पर कहाणी जेका हिन में एल्सा बाबति लिखियलु आहे उहा ॾाढी जानदार आहे। हीअ 80 पेजनि ते नंढो नॉवलेट आहे ऐं कहाणी जेका एल्सा जे हवाले सां लिखी वई आहे सा एल्सा हिकु नौजवान छोकिरी आहे जेका यूरोप में पढ़े थी पई ऐं हुनखे जॾहिं सिंध बाबति इल्मु मिले थो ऐं सिंध में वरी एल्सा जे हवाले सां अलामा आई काज़ीअ जी अहलिया एल्सा काज़ी जे हवाले सां जॾहिं हुनखे मालूमात मिले थी त उहा तमामु वॾी हुई स्कॉलर इलाही औरत हुई जंहिं लतीफ़ ते लिखियो, जंहिं माहौलियात ते लिखियो, जंहिं सूफ़ियत ते लिखियो ऐं उहा हिकु सिंध यूनिवर्सिटी में दफ़न थियल आहे। त उन हवाले सां हीअ नॉवेल लिखियलु आहे त उहा छोकिरी एल्सा जेका यूरोप में रहे थी उहा हली थी अचे ऐं पंहिंजे सिंध में पंहिंजे वतन में असुलु हुनजो वतन बि सिंध आहे ऐं उन ते हीअ सॼी कहाणी मुश्तमिल आहे। मां सम्झां थो त जेके बि अदब जा पढ़ंदड़ आहिनि उन्हनि खे हीअ किताबु ज़रूरु पढ़णु घुरिजे।